नमस्कार दोस्तों, आप सभी का भोजपुरिया चौपाल में हार्दिक स्वागत है। दोस्तों आइए आज नई कड़ी में मिलते हैं गायक एवं गीतकार श्री राम प्रवेश त्यागी जी से। त्यागी जी, धन्यवाद आशुतोष सर जी और भोजपुरिया चौपाल के सभी दर्शकगण के सभी श्रोतागण के हमारी तरफ से बहुत बहुत साधुवाद बा। और आई सब आज फिर हमन के मिल जाई एक व्यंग भरी कविता के साथ। तो सुने के दिने दिने मार महंगाई के बढ़ल जाता आ कहेला साहेबो हमार कुछ ना बुझाता। तो दिने दिने मार महंगाई के बढ़ल जाता या कहेला साहेबो हमार कुछ ना बुझाता। एक तो महंगाई के मार पड़ल, दूजे दैबा दिहले छाटा आ देखी जाई बाजारे में बहुते जहर मिलावल जाता। सब ही के सब बेईमान भाई, कोई नाही लौके दाता आ कैसे घर के चूल्हा जरी है महंगा भइल सिलेंडर आटा। तो जौन पसेरी में बिकाओ तौन पौआ में बिकाता, जौन पसेरी में बिकाओ तौन पौआ में बिकाता। बाकी कहेला साहेबो हमार कुछ ना बुझाता। चंद्रयान गइल चाँद पर, चंद्रयान गइल चाँद पर, सूर्ययान सूरज पर। खूब अगर ऐनी जा हमनी के काम भइली सुपर, खूब अगर ऐनी जा हमनी के काम भइली सुपर। आ धनी बाड़े उ देश के वैज्ञानिक जिनके लग जाए हमनियों के उम्र। लेकिन देखी महंगाई इतना भरलस उड़ान, महंगाई इतना भरलस उड़ान कि ई तो पहुंचल ओहू से ऊपर। तो जेकर जैसन चश्मा हो के वैसने देखाता, जेकर जैसन चश्मा वो के वैसने देखाता आ कहेला साहेबो हमार कुछ ना बुझाता। लेकिन मत करी अब रौरा टेंशन, मत करी अब रौरा टेंशन। साहेब लोग के 3-3 पेंशन, गजब बात बा। ओल्ड पेंशन खातिर के देखी धरना प्रदर्शन चलाता और जो बा 1 नेशन 1 टेंशन 1 इलेक्शन चला था। लेकिन मत करी अब रौरा टेंशन। साहेब लोग के 3-3 पेंशन, राउर वोट राउर नोट अब रौरे पर होला चोट। राउर वोट राउर नोट अब रौरे पर होला चोट। रोवताड़ी भारत माता कैसन पूत तू दिहला विधाता, रोवताड़ी भारत माता आ कैसन पूत तू दिहला विधाता। अजे कहाले अन्नदाता वही के ढेर सतावल जाता। तो कैसे बचिया सोन चिड़ैया, कैसे बचिए सोन चिड़ैया जेकर रोजो रोजो पखिए नोचाता आ कहेला साहेबवा हमार कुछ ना बुझाता। महंगा भइल नून तेल, महंगा भइल नून तेल, महंगा भइल नून तेल। रोजो नया नया होला खेल आ नौकरी रोजगार के गइले खाई आ महंगा भइल फीस कैसे हम लड़का के पढ़ाई। तई हमा का नहीं होला, सबसे बड़वन सबके लोला। साच पिसाता झूठ बिकाता, साच पिसाता झूठ बिकाता। हल्ला भइल त्यागी के टोला। तो रोजो रोजो घटना अखबार में छपाता, रोजो रोजो घटना अखबार में छपाता। बाकी कहेला साहेबो हमार कुछ ना बुझाता। दिने दिने मार महंगाई के बढ़ल जाता आ कहेला साहेबो हमार कुछ ना बुझाता। बहुत बहुत धन्यवाद।